ਲਈ 17 ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਜਾਨ। ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜਾਰੀ ਕੀਤੇ ਸਖਤ ਆਦੇਸ਼। ਕੀ ਹੈ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ, ਜਾਣੋ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਇੰਡੀਆ ਨਿਊਜ਼ ਪੰਜਾਬ ਡਿਜੀਟਲ ਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਸਿਮਰਨ ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬੀ ਬਾय ਨੇਚਰ। मध्य प्रदेश च कोल्ड-ड्रिफ कफ सिरप दे नाल हुई मौतां दे चलदे पंजाब सरकार ने इस कोल्ड-ड्रिफ कफ सिरप दे उत्ते तत्कालीन बैन लगा दिता है। जी हाँ, तुसी बिल्कुल सही सुनिया। मध्य प्रदेश दे विच इस कफ सिरप दे इस्तेमाल दे नाल 17 बच्चियां दी मौत हो गई, जिस करके पंजाब दी आम आदमी पार्टी दी सरकार ने यह फैसला लिया कि इस कोल्ड-ड्रिफ कफ सिरप दी बिक्री अते इस दे इस्तेमाल दे उत्ते रोक लगा दित्ती जावे। सेहत विभाग वालों जारी कीते गए आदेशों दे विच दस्सिया गया है कि मध्य प्रदेश दी ड्रग टेस्टिंग एजेंसी ने इस सिरप दे विच हाई डाइथिलीन ग्लाइकोल DRG पाया है, जो कि इंजीरियस टू हेल्थ यानी कि सेहत दे लई जहरीला हैगा। पंजाब सरकार दे आदेशों दे विच यह भी स्पष्ट किया गया है कि इस सिरप नू नॉट ऑफ स्टैंडर्ड्स क्वालिटी घोषित किया गया है अते पंजाब दे विच इस दी बिक्री, उपयोग अते डिस्ट्रीब्यूशन दे उत्ते पूरे तरीके दे नाल प्रतिबंध लग गया है। दस दिए कि कई राज्यों दे विच जहरीली कफ सिरप तो बच्चियां दी मौत का मामला हुण सुप्रीम कोर्ट तक पहुंच गया है। वकील विशाल तिवारी ने सुप्रीम कोर्ट दे विच PIL यानी कि जनहित याचिका दायर की है, जिस दे के विच इस मामले की जांच राष्ट्रीय न्यायिक आयोग या CBI दे राही एक्सपर्ट्स दी कमेटी बना के करन दी मंग की गई है। याचिका दे विच कहा गया है कि यह मामला सिर्फ कुछ कंपनियां दी गलती दा नहीं, बल्कि देश दी ड्रग रेगुलेटरी सिस्टम दी विफलता दा हैगा है, जिस दे करके एक कई राज्यों दे विच मासूमां दी जान ले चुके हैं। पंजाब तो जुड़े अजिहे होर अपडेट्स दे लई जुड़े रहो साडे नाल पंजाबी बाय नेचर ते ओनली ऑन इंडिया न्यूज़ पंजाब डिजिटल।